जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप मन के स्वागत हे मोर यूट्यूब चैनल निधि सीजी ब्लॉग म। त आप मन कइसे संगवारी हो? आशा करत हव स्वस्थ हो, मस्त हो। त आज के ब्लॉग वीडियो म बने रहिहा संगवारी हो, कंटिन्यू। त मैं आज देखाहूँ अपन किचन जो बने हवे नया तेला, अउ कइसे बने हे तेला देखाहूँ संगवारी हो। मया दुलार देहा आज के ब्लॉग वीडियो म। छत आए हव थोड़ा सा रील्स वीडियो शूट करे ला। त मोर इंस्टा आईडी ला घलो फॉलो कर लिहा संगवारी हो, निधि 12 ला। त चलो बने रहा वीडियो म आगे संगवारी हो। संगवारी हो, पीछे बैकग्राउंड में बनत हे, आप मन ला बैक कैमरा से देखात हव, अउ हमर किचन के लुक ला अच्छा से देखात हव संगवारी हो, कइसे बने हे तेला। चलो ब्लॉग वीडियो में बने रहा कंटिन्यू। मैं बनात हव जिमी कांदा अउ चाय भी बनत हे संगवारी हो कुच्ची के लिए। संगवारी हो, ऐसे कुछ लगे हेवय टाइल्स, कइसे लगत हेवय बताहा कमेंट करके। किचन ह थोड़ा लुक चेंज हो गे हे। ये दे जिमी कांदा बनत हे संगवारी हो, एती बनत हे चाय। थोड़ा तेल डालना पड़ही। संगवारी हो, ये दे किचन, अउ ये दे बनात हव मैं ह जिमी कांदा, लेकिन लाइट खत्म हो दे हेवय, हाँ, थोड़ा सा। वो सब्जी बन चुके हे, ये दे डबकत हे मस्त। कोन कोन ला जिमी कांदा सब्जी पसंद हेवय? एला दही में नइ बनाए हव संगवारी हो, मसलहा बनाए हव, टमाटर मसाला डाल के। मस्त दिखत, लेकिन मोर बैक कैमरा टार्च अभी जलत नइ हे, हीट होके हे त संगवारी हो। किचन के लुक कुछ ऐसे दिखत हे। एती खाना बनत हे संगवारी हो, कइसे दिखत कमेंट करके बताहा। सब्जी ह, हमर किचन ह, एती आगे देखव, कमरा भी म लगे हे सामने म। ये दे सामने कमरा म लगे हे संगवारी हो। संगवारी हो, मैं ह मंगाए हव बेडशीट, खरीद के लाए हव यानी के। चला दिखात हव कइसना हे तेला। मोर बेडशीट फट गे रिहिस संगवारी हो, त नया मंगाए हव। कइसना हे, चला देखथन। कैमरा म ओतका अच्छा नइ दिखत हे, लेकिन रियलिटी म बहुत अच्छा हे। ओकर प्रिंट मन ह मस्त हे एकदम, मोटा भी हे कपड़ा ह, बहुत अच्छा हे। चलो, एला बिछाए के बाद दिखात हव आप मन ला। संगवारी हो, बेडशीट ला बिछाए के बाद मिलथन। संगवारी हो, कइसे दिखत हे बेडशीट ह, कमेंट करके बताहा। अच्छा तो लगत हे, फूल फूल हे, ये दे ऐसी हवय। अउ तकिया कवर नइ रही संगवारी हो, कोई दिन आने तकिया कवर ले हव। तो चलो, बने रहो ब्लॉग वीडियो में कंटिन्यू। कइसे दिखत संगवारी हो, कमेंट करके बताहा। अउ रात के बेरा हो चुके हे, अभी बिछा हव। ए, चल नीचे उतर, गंदा होही। त संगवारी हो, कइसे लगत हे, कमेंट करके। हाँ, तो। क्या? घड़ी? हाँ। घड़ी तो दीवार में रहता है, क्या चाहिए? 3 बज के 6 मिनट ना? हाँ। 8 बज के 36। हाँ। अब एमा 3 बज के, नहीं, 8 बज के 37। ए, मोबाइल में घड़ी के लिए इतना लड़ाई, क्यों लड़ाई कर रहे हो बाबू? घड़ी चाहिए? लेंगे न, दशहरा में लेंगे तेरे लिए ना। अच्छा, नहीं। लाइट वाला, लाइट वाला आथे दशहरा समय। हाँ। मोरो लिए लाइट वाला। का कलर के? मोर के लिए जा, होमवर्क कर, मैं तोर लिए लाहूँ ना। अउ ब्लैक वाला जा बेटा। रही, अउ ओमा लाइट वाला बटन रही। हाँ। इसमें वाला रही, लेकिन ओकर अंदर में कुछ लाइट जली। जैसे कि ऑरेंज, नहीं, ऑरेंज, रेड, ग्रीन, ब्लू। हाँ, चल जा, ओकर होमवर्क जल्दी करवा, चल जा। संगवारी हो, रात के बजत हे 11, मोर पति देव बनात हे मोर चाय, अउ लइका मन लगत हे चाय मुर्रा खाही। डबकत रहिसे, उफना गिस संगवारी हो थोड़ा सा। एतके रात के कोन चाय पीथा, कमेंट करके बताहा संगवारी हो। अउ कोन सा टॉपिक म वीडियो बनावां, तेहू ला कमेंट करके बताहा। जैसे कुछ भी कलेक्शन वीडियो दिखाना होही त बताहा संगवारी हो, कमेंट करके बताहा, फिर बनाहा। चाय ह खलबल खलबल कथे, एती खाना देना हे मोला, मोर पति देव ला। मोर बर नया मोबाइल कब लेबे बता, बता ना कब लेबे? मोर बर मोबाइल कब लेबे? अब पैसा हे सरकारी, निकाल लेबे का? तय लेबे तय। संगवारी हो, मोर बर मोबाइल नहीं लेथे। आप मन कमेंट करव, त लीही जल्दी से। नया अच्छा वाला मोबाइल चाहिए मेरे को भी ना पूछी। ए पूछी, हाय गाइस बोलो बाबू। हाय guys. Good night. Good night. Good night. Good night. Good night. जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। कैसे पूछी? कैसे करथस? कैसे करथस? कैसे करथस? मोबाइल चाहिए मेरे को भी। आज के ब्लॉग वीडियो ला एमेर एंड करत हंव संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय।